एनडीए में चेयरमैन लेफ्टिनेंट जनरल इनाम हैदर मलिक चयो आहे त बोर्ड सबब 3 लाख माण्हू मुतासिर थिया, लखे माण्हू खेमनि में ज़िंदगी घारे रहिया आहिनि। पाणी, बिजली, सिहत समेत ॿियूं सहूलियतूं न आहिनि। पाकिस्तान ईंदड़ सालनि में मौसमियाती तब्दीलियुनि सबब वधीक मुतासिर थींदो। ईंदड़ सालनि में वधीक बरसातूं पवण जा इम्कान आहिनि। ग्लेशियर तेज़ी सां ख़तम थी रहिया आहिनि। मौसमियाती तब्दीली बाबति स्टैंडिंग कमेटी जे इजलास खे ब्रीफिंग ॾींदे एनडीए में चेयरमैन चयो त हलंदड़ साल मॉनसून 2 हफ़्ता अॻु शुरू थियो। भारत डेम्स जे का डेटा शेयर न कई। ईंदड़ सालनि में वधीक बरसातूं पवण जो इम्कान आहे। डिज़ास्टर जे लाइ पैसा ॾींदड़ मुल्क पाण मौसमियाती तब्दीली जे मसइलनि जो शिकार आहे। वफ़ाक़ी हुकूमत गॾियल क़ौमनि में इमदाद जी अपील कई त सिंध समेत ॿियनि सूबनि जूं हुकूमतूं सपोर्ट कंदियूं। आबादगारनि जो नुक़सानु थियो आहे, अज़ालो करण लाइ को हल कढियो वञे। ॿी सूरत में फूड सिक्योरिटी जा जेके मसइला थींदा उहे अवां खां संभालिजी न सघंदा। वॾे वज़ीर मुराद अली शाह जूं कराची में मीडिया सां ॻाल्हियूं। वॾे वज़ीर चयो त बोर्ड खे मुंहुं ॾियण लाइ तयारी कई हुई। शुक्र आहे त पाणी में लाथ थी आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पीपल्स पार्टी चेयरमैन जी दरख़्वास्त ज़रई एमरजेंसी लॻाए। गुडू बैराज वटि लाथ आई आहे। सखर बैराज ते अॼु राति या सुभाणे खां पाणी में लाथ अची वेंदी। बंद महफ़ूज़ आहिनि। असांजी पहिरीं तरजीह माण्हुनि जी जान बचाइण हुई। असां आबादगारनि लाइ पैकेज तयारु करे वरितो आहे। ईंदड़ हफ़्ते ऐलान कयो वेंदो। सिंधु में चाड़, बंदनि ते दबाव बरक़रार। सादी मुसाणी वटि 5 ज़मींदारी बंदनि खे घारा पइजी विया। ॻोठ अब्दुल लतीफ़ कलड़ो, उमर शेख जाड़ो कलड़ो, मोरो माछी, अब्दुल गनी चांडियो ऐं माशूक चांडियो समेत 30 खां वधीक ॻोठ पाणी हेठि फसल लुढ़ी विया। ठारूशाह भरिसां दरबेलो ऐं बूटी जे कचे वारो इलाइक़ो बि मुकमल तौरु ॿुॾी वियो। ॻोठनि खे शहरनि सां मिलाईंदड़ तंगर रोड लुढ़ी वियो। घोटकी जे कचे जो ॻोठ दाऊद तलाई पाणी हेठि। ॻोठाणनि जो चवणु आहे त इंतिज़ामिया का बि मदद नाहे कई। दौलतपुर सफ़न जे कचे में हिकु नौजवान ॿुॾी फौत। नौजवान गुलाम हुसैन डाहिरी घर वेंदे ॿुॾी फौत थी वियो। लाशत सखर बैराज 42 नंबर गेट वटां हिकु शख़्स लाश ठाहियो, सुञाणप न थी। मौसमियात खाते जूं घणे भाङे ख़बरूं ग़लति हूंदियूं आहिनि। हिकु भेरे मौसमियात खाते चयो त 4 ॾींहं ताईं बरसाति आहे, पर हिकु फुड़ो निकिरियो। जंहिं ॾींहुं मौसमियात खातो चवंदो आहे त अॼु बरसाति न हूंदी, उन ॾींहुं थींदी आहे। क़ौमी असम्बली जे पाणी वसीलनि बाबति स्टैंडिंग कमेटी जे इजलास में मेंबर्स जी मौसमियात खाते जे अख़्तियारनि ते तनक़ीद। शाज़िया मरी पुछाणो कयो त मौसमियात खाते जी बजट केतिरी आहे ऐं केतिरा मुलाज़िम आहिनि। डीजी मौसमियात चयो त मेट डिपार्टमेंट जी बजट 4 अरब रुपया आहे ऐं 2403 मुलाज़िम आहिनि। कमेटी जे चेयरमैन अहमद अतीक अनवर चयो त हिकु ॾींहुं ॾिसणु हलंदासीं त मौसमियात खाते वटि टेक्नोलॉजी कहिड़ी आहे, छो अॻकथियूं सही साबित नथियूं थियनि। ऐं ठठो भरिसां 3 नारियूं तलाउ में ॿुॾी फौत। ॻोठ अरबाब भाई खान में 3 नारियूं तलाउ मां पाणी भरे रहियूं हुयूं। हिकु नारी पेर तिरकण सबबु किरी पई। 2 नारियुनि बचाइण जी कोशिश कई। 3 नारियुनि खे बेहोशी जी हालत में कढी अस्पताल मुंतक़िल कयो वियो। डॉक्टरनि पारां फौतनि जी तस्दीक। फौतनि में ग़ज़ाला धी उमर बबर, महकती मिर्चू बबर ऐं पठाणी ज़ाल उर्स बबर शामिल। हिक ई ॻोठ में 3 लाश पहुचण ते कोठाम। मुल्क में नयनि गैस कनेक्शन्स ते मुस्तक़िल पाबंदी लागू। वसूल कयल 30 लाख दरख़्वास्तूं रद्द करण जी हिदायत। पेट्रोलियम डिवीजन वफ़ाक़ी काबीना तरफ़ां मंज़ूर कयल फ्रेमवर्क सुई सदरनि ऐं सुई नादरनि ॾांहुं मोकिले छॾियो। गैस कनेक्शन ते मुस्तक़िल तौर पाबंदी मड़ी वई आहे। ॿाहिरां घुरायल गैस कनेक्शन लाइ फ्रेमवर्क 9 शर्तनि ते ॿधल आहे। सुई सदरनि ऐं नादरनि 1 साल में 50% वापेदारनि खे अर्जेंट फी सां गैस फराहम कंदी। अर्जेंट फी अदा कंदड़ वापेदारनि खे 3 महीननि में ॿाहिरां घुरायल गैस ते नए कनेक्शन फराहम कई वेंदी। इम्पोर्ट कयल गैस जे कनेक्शन जो टैरिफ मुल्की गैस जी भेट में 70% वधीक हूंदो। DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ़ जी आज़ाद कश्मीर जे मुख़्तलिफ़ तालीमी इदारनि जे शागिर्दनि ऐं उस्तादनि सां ख़ासि वेहक। शागिर्दनि जो चवणु आहे त हू पाक फ़ौज सां गॾु आहिनि ऐं जानियुनि जो नज़रानो ॾियण खां न किबाईंदा। पाकिस्तान ऐं कश्मीर खे दुनिया जी का बि ताक़त जुदा नथी करे सघे। उस्तादनि जो चवणु आहे त पाकिस्तान ख़िते में नेट रीजनल स्टेबलाइज़र तौरु उभरी साम्हूं आयो आहे। सिंध जे सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम महमद नासिर शाह जी चीन में योटोंग बस कंपनीअ जे अख़्तियारनि सां मुलाक़ात। सीड़पकारी जी दावत। ट्रांसपोर्ट ऐं मुतबादिल तवानाई जे शोबनि में सहकार जारी रखण ते इत्फाक़। शर्जील इनाम मेमन जो चवणु आहे त सिंध सरकार शहरनि खे मयारी महफ़ूज़ ट्रांसपोर्ट फराहम करण लाइ पुरज़म आहे। नासिर शाह जो चवणु आहे त अवाम खे बहितर सहूलियतूं ऐं सीड़पकारनि खे कारोबारी माहौल जी फराहमी सिंध हुकूमत जो अज़म आहे। कराची जे मेयर मुर्तज़ा वाहब जो चवणु आहे त बरसातुनि जे ॾींहंनि में चयो वियो त शाहराह भुटो लुड़ी वियो। कुझु माण्हू पंहिंजो कमु नथा कनि, रुॻो मायूसी पकिड़े रहिया आहिनि। लियाकत आबाद जो रोड टुटी पियो आहे। मनम ज़फ़र लियाकत आबाद जे रोड जो इफ़्तिताह कयो हुयो। वाइदे मूजिबि 9.5 महीननि में नओं हब कैनाल ठाहियो वियो। बरसातुनि में हब कैनाल जे 20 मीटर मुतासिर थियण ते माण्हुनि वावेला कई। मोटरवे M5 मुल्तान खे बोर्ड जे पाणीअ सबबि नुक़सानु थियो। उते केरु न वियो। हू अज़ीमपुरा इंटरसेक्शन ते नई पुल तामीर करे रहिया आहिनि।
माण्हू शाह फैसल कॉलोनी जी ट्रैफिक में फासण खां सवाइ शाहराए फैसल पहुचंदा। शहरनि लाइ 100 ॾींहनि में पुल तामीर करे कश्मीर खां कराची लाइ निकितल JUI जो अमुन मार्च मंज़िल तरफ़ रवां दवा मुख़्तलिफ़ शहरनि में शानदार राजा मौलाना राशिद महमूद सुमरे जो चवणु आहे त नाहिल हुक्मराननि सिंध खे लुटे तबाह करे छॾियो आहे। सुभाणे लखे माण्हू वज़ीर आला हाउस जो घेरा कंदा। सिंध वागूं जे वात में आहे जंहिंखे अवामी ताक़त ज़रिए आज़ाद करायो वियो। कराची जे इलाइक़े गुलशन मेमार में हथियार बंदनि जी फायरिंग, पुलिस एहलकार शहीद सदाम तौर सुञाणप। पुलिस जो चवणु आहे त शहीद थियल एहलकार MNA शाहिदा रहमानीअ जो मुआफ़िज़ हुयो। ड्यूटी करे घर वञी रहियो हुयो त कार में सवार हथियार बंदनि मथां फायरिंग कई। सूबाई घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार वाक़े जो नोटिस वरितो। रिपोर्ट तलब, जवाबदार गिरफ़्तार करण जी हिदायत। झिरक वेझो ॻोठ अरबाब भाई खान बबर वासी 3 औरतूं पाणीअ जे तलाउ में ॿुॾी फोत। हिक ॿिए खे बचाईंदे पठाणी बबर, गज़ाला ऐं महक बबर ॿुॾी फोत थी वियूं। घरनि में कोहराम। कंदरकोट प्रेस क्लब वेझो मोटरसाइकिल हथियार बंदनि जी फायरिंग में नौजवान मेहरुद्दिल सब्ज़ोई क़तल। संदसि वारसनि पारां लाश इंडस हाईवे ते रखी एहतजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। नवाब शाह में एडवोकेट रीमा कंवल मुबैना तौर रोड हादसे में फोत। वारसनि पारां मुड़ुस ते क़त्ल जो इल्ज़ाम। संदसि चवणु आहे त सजाद भट्टी रीमा कंवल खे तशद्दुद करे क़त्ल करण बाद रोड हादसे जो ड्रामो कयो आहे। वाक़े बाद पुलिस हमज़ा उर्फ सजाद भट्टी खे तहवील में वठी जा। कंबर में दुनिया बिरादरीअ जी ॿिनि धुरियुनि में हलंदड़ खूनी तकरार जो निबेरो। अब्दुल मालिक दुनियो जी धुर मथां ॾोह साबित थियण ते मजमूई तौर ते 90 लख रुपया ॾंड मुक़ररु। धुरियूं कीर कनि। अब्दुल जब्बार तुञो ऐं अब्दुल मालिक उर्फ भोलो तुञो में हलंदड़ तकरार जो PP MPS सरदार खान चांडे मौज़म अली अब्बासी जी सरपंची हेठि निबेरो थियो। खैपुर में बदमनी मंशियात ॿियनि समाजी बुराइनि ख़िलाफ़ औरतुनि पारां SSP ऑफिस अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। अॻवान जो चवणु आहे त ज़िले में बदमनी उरूज ते आहे। पुलिस अमन अमान क़ाइमु कराइण में नाकाम थी वई आहे। पुलिस मंशियात समेत ॿियनि समाजी बुराइनि जे ख़ात्मे लाइ को बि तहरुक नाहे वरितो। पुलिस जा कुझु अमलदार थाणनि ते औरतुनि सां बद इख़लाक़ी कनि था। मीरपुर ख़ास में नींगर ते चर्स रखण जो केस दाख़िल करण ख़िलाफ़ वारसनि ऐं ॿियनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो। अॻवान जो चवणु आहे त नींगर ख़िलाफ़ कूड़ो केस ख़तमु करे एक्साइज़ इंस्पेक्टर खे मुअतल कयो वञे।